सारियां नै राम राम। बेबे, गणेश भगवान की कहाणी ल्याई सूं। गणेश भगवान की कहाणी कहोगी बेबे, तो व्रत जिसा फल देगी। जो भी गणेश भगवान नै मनावै सै, उसकै अन्न धन के भंडारे भरै सै। आए बुधवार बेबे व्रत तो करया जा तो बहुत बढ़िया बात ना, कहाणी जरूर सुणियो बेबे आए बुधवार नै। जय गणेश भगवान की, जय गणेश भगवान की, जय गणेश भगवान की। एक बेबे बूढ़ी थी अर एक बेबे बूढ़ा था, बहुत गरीब थे वह। बिरामण बिरामणी बहुत गरीब थे बेबे। वो अपणा के ज्ञान करदा, दूसरे आई का तो बूढ़ा बेबे हळ जोड़या करदा, दूसरे आई का वो खेती करया करदा। वा बूढ़ी भी दूसरे आई का काम करदी, बेचारी गेल गेल लागी रहंदी उस बूढ़ा कै। किमी कोनी बरकत थी क्यां में भी। अपणे बेबे पहली तो के होया करदे दुनिया में, कोई आरणे चुगण जांदी, कोई लीकड़े चुगण जांदी। वा बूढ़ी भी बेबे आरणे लीकड़े चुगण चाल पड़ी। लाकड़ी ल्याई चुग कै, आरणे चुगदी हांडै तो उसनै बेबे एक गणेश भगवान की बेबे मूर्ति पागी। मूर्ति पागी तो उसनै बेबे ठा ल्याई गणेश भगवान की नै। मूर्ति नै देख के नै राजी होगी बूढ़ी तो, अर तन्नै तो बहुत सुथरी मूर्ति पाई। पहली बेबे कुण पूजा पाठ करया करदी, बुढ़िया बिचारियां नै काए टेम को था नै, पूजा पाठ करण की आएगी उसकै बुद्धि में, ठा ल्याई मूर्ति नै। मूर्ति नै ल्या के बेबे आळे में धर ली। आए बुधवार नै खूब उसकी बेबे जोत बत्ती करण लागी, नहा धो के नै। एक दिन सुमरत आई, अक ल्या मैं तो व्रत करूंगी, अपणे गणेश भगवान का व्रत कर ल्यूं। बुधवार आळा दिन वा बेबे गणेश भगवान की बरती रहगी। गणेश भगवान की बरती रहगी तो बेबे उसका तो गणेश भगवान पहले व्रत नै ठूठ गया। ऊँट अर गाड्डे अर घोड़े अर सब किमी हो गए उसकै तो घर नै। अपणा बेबे ऊँट गाड्डे अर घोड़े होए पाछै के मुश्किल थी, खेती खुद की करण लागे, धणी बीर कमाण लागे, उनमें खेती अपणा खुद कर ली। दोनों काम कर, दुनिया का करणा छोड़ दिया, आपका घर में लागी करण। घर में करण लागी तो बेबे अपणा दूसरा व्रत आया तो उसका तो बेबे इतना हो गया, ठाडा घर भर गया अनाज का, ठाडा घर अनाज का भर गया बेबे। तीसरा व्रत करया तो बेबे बेटे थे, कते सरकारी नौकरी, सरकारी स्कूलां में पढ़ण जाया करदे, वो भी बेबे बड़े बड़े पढ़ लिख के अफसर हो गए। बेबे चौथा व्रत आया तो बेबे चौथा व्रत नै तो देखा तो उनका तो हवेली महल अर चुबारे जो कोठी खड़ी होगी। बेबे पांचवा व्रत आया तो बेबे बेटियां के ब्याह हो गए, बेटियां के ब्याह हो गए। बेबे छठा व्रत आया तो बेबे उसकै तो पोत्यां के लारे लागे, पोता पोतियां के, सब क्यां के अन्न धन के भंडारे भर गए। सातवां आया तो बेबे उधापण कर दिया बूढ़ी नै तो, ठाठ बाट तै खूब देखा तो बढ़िया भंडारा लगाया गणेश भगवान का। अर बेबे उसनै तो सब क्यां के, सात उसनै बामण बिठाए, सात बामण बिठा के बेबे उसनै उधापण कर दिया जिमा जुठा के नै खूब सुथरी ढाळ। गणेश भगवान बेबे उसका ठूठा इसा सबका ठूठैगा। जो कोई कहाणी सुणैगा बेबे, कोई व्रत करैगा, उसका सबका ठूठिए। जय गणेश भगवान की, जय गणेश भगवान।